अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश म कोरोना के आइस रौद्र ले भी भयानक स्वरूप। अब तक के सब रिकॉर्ड तोड़त हुए एके दिन म आइस 808 नवा केस, आठ लोगन के होइस मौत, अब तक 113 लोगन के जा चुके हे जान। बिलासपुर अउ मुंगेली जिला के कई भाग म आगर अउ मनियारी नदिया के उफान ले बाढ़ जइसन हालात, लोगन ला रेस्क्यू करके निकाले गइस सुरक्षित। पूर्व मंत्री अउ विधायक बृजमोहन अग्रवाल के बयान ऊपर कांग्रेस दिहिस कड़ा प्रतिक्रिया। प्रवक्ता धनंजय सिंह कहिस, तीजा पोरा तिहार के आयोजन ऊपर टिप्पणी ले भाजपा के छत्तीसगढ़ विरोधी चाल चरित्र होइस उजागर। कवर्धा म मंगलवार के दू गुट मन के बीच होइस जबरदस्त भिड़ंत, झड़प म चलिस गोली, पूरा इलाका म फैलिस दहशत। कृषि विषय के छात्र मन ला हाई कोर्ट ले मिलिस बड़का राहत, सहायक वन संरक्षक अउ वन क्षेत्रपाल के पद म करे जा सकही आवेदन। सरकार अउ पीएससी ला नियम म संशोधन बर हाई कोर्ट दिहिस आदेश। लॉकडाउन म ग्रामीण मन ला रोजगार देहे जाय म छत्तीसगढ़ होइस सबले आघू, 70 फीसदी मजदूर मन ला मिलिस रोजगार, पंचायत मंत्री दिए हे जानकारी। रायगढ़ के तायंग गांव ला बिना शौचालय बनाए कर दिए गए हे ओडीएफ मुक्त घोषित, हाई कोर्ट ले रायगढ़ कलेक्टर ला मिलिस फटकार। राजधानी म चाइल्ड पोर्नोग्राफी के एक अउ केस करे गइस दर्ज, लइका मन संबंधी अश्लील वीडियो अपलोड करे जाय के आरोप म एक युवक होइस गिरफ्तार। राजधानी बिलासपुर म घलो बाढ़े लगे हे कोरोना के कहर। निगम आयुक्त, महापौर के बाद पूर्व मंत्री के बंगला म पाए गइस दू लोगन संक्रमित। चार परिवार ले ही 21 लोगन मिले हे कोरोना पॉजिटिव। अभी अउ बाढ़ सकत हे मामला। बेमेतरा जिला अंतर्गत नवागढ़ ब्लॉक के ग्राम अंधियारखोर म भोजली विसर्जन होइस, जेमा गांव के लोगन मन म बहुत उत्साह देखे ल मिलिस। संगे संग गांव के आसपास के लोगन भोजली विसर्जन म आके सम्मिलित होइस अउ बाजा गाजा के संग भोजली विसर्जन होइस। राजनांदगांव जिला के छुईखदान ब्लॉक के अंतर्गत ग्राम पैली मेटा म शहीद वीरांगना अवंती बाई के मनाए गइस जयंती। जिला पंचायत सदस्य ममता राजेश पाल के मुख्य आतिथ्य म संपन्न होए ए कार्यक्रम म वीरांगना अवंती बाई के जीवन ऊपर प्रकाश डाले गइस अउ कार्यक्रम के बाद वृक्षारोपण करे गइस। मुंगेली रोड म खराब सड़क के चलते दो बाइक सवार आपस म भिड़ गइस। मामला लोरमी के हे, जेमा मझगांव निवासी दू व्यक्ति अउ बरगन के दो व्यक्ति, दोनों के बाइक आपस म पेट्रोल पंप के पास भिड़ गइस, जेन म एक व्यक्ति ल एम्बुलेंस द्वारा अस्पताल भेजे गइस। ए समय मुंगेली लोरमी रोड मौत कुआं से कम नइ हे। शराब के लत छुड़ाए बर लोगन का का उपाय नइ करय, फेर खरसिया जनपद के अंतर्गत ग्राम पंचायत छोटे देवगांव के महिला सरपंच वैजंती कंवर पति राम भरोस के शराब पिए ले परेशान रहिस। कई बार ले ओला समझाए भी रहिस हे, फेर राम भरोस ओकर पत्नी के बात ला नइ मानिस। त वैजंती कंवर ह अपन पति के दारू छोड़ाए बर कुछ अलग सोचिस। जब पति घर आइस त ओला बइठाइस, ओला गंगा जल के संग पांव पखारिस अउ टीका लगा के आरती करिस। सरपंच पत्नी ह अतना ज्यादा सम्मान करिस कि पति ह स्वयं लज्जित हो गइस। राजनांदगांव जिला के छुईखदान नगर पंचायत म कोरोना के कहर लगातार बढ़त नजर आवत हे, जेकर बाद छुईखदान नगर पंचायत क्षेत्र ल 18 तारीख संझा 7 बजे से 21 तारीख के बिहनिया 7 बजे तक पूर्ण लॉकडाउन के घोषणा करे गइस। ए दौरान जरूरी सामान के दुकान जइसे किराना दुकान, फल अउ सब्जी के दुकान ह सुबह 7 से 10 बजे तक खोले जाही। ए दौरान कोनो ल बिना काम के घूमना सख्त मना हवय, जेकर बर गंडई अउ छुईखदान के एसडीएम द्वारा निर्देश जारी करे गे हे। प्रेमी के बात नइ माने म प्रेमिका के हत्या कर दिए जाए के एक खबर जशपुर के बगीचा ले निकल के आघू आए हे। युवक अपन प्रेमिका ला रखना चाहत रहिस हे अपन घर म, मना करे म गला दबा के करिस हत्या। बरमकेला म एके दिन म अब तक के सबले अधिक 12 केस आइस आघू, जेकर से पूरा ब्लॉक म हड़कंप मच गइस। परसाडीह ले चार, छाबड़ ले चार, मेकरा अउ बिलाईगढ़ ले एक-एक, बरमकेला क्वारंटाइन सेंटर ले दू पॉजिटिव केस मिले हे। स्वास्थ्य विभाग द्वारा ये मन के संपर्क म आए लोगन मन ल क्वारंटाइन होए के संगे संग टेस्ट कराए बर अपील करे गइस। बालोद जिला के गुंडरदेही पुलिस ह अलग-अलग मामला म महिला ले छेड़छाड़ के दू आरोपी ल धारा 354 के तहत गिरफ्तार कर भेजिस उप जेल बालोद। गुरूर ब्लॉक के छेड़िया ले धोबनपुरी बगदई जवैया सड़क होइस बुरी तरह ले खराब। सड़क के गड्ढा म भरे हे लबालब पानी, जेकर ले आए जाए म होवत हे भारी परेशानी, जेन कति जिला प्रशासन अउ संबंधित विभाग के नइ हे ध्यान। बेमेतरा म लड़की ला बहला फुसला के करे गइस अपहरण, ओकर बाद 6 महीना ले नाबालिग के करिस दैहिक शोषण। पुलिस के मुताबिक नाबालिग होइस 6 महीना के गर्भवती। परिवार वाले मन करे रहिस 15 जनवरी के शिकायत, जेकर बाद एसपी दिव्यांग पटेल के निर्देशन म करे गइस कार्रवाई। बजरंग चौक साजा निवासी आरोपी नरेश यादव ला विभिन्न धारा के तहत भेजे गइस जेल। गणेश चतुर्थी के अवसर म गणेश जी के मूर्ति ले सजिस बाजार। आन साल असन आसो नइ दिखत हे खरीदार, मूर्तिकार मन ला होवत हे भारी नुकसान। मौका आगे हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।